सकर प्रयास कर ले बनी सब है आनंद आनंद आई रात भर तनी मनी खाली तनी बर्दाश्त करे के बा महफिल निमन और तने सुंदर धुन हमार चुनबे में बजौनी है का बजौनी है आर्मी लभर हम जनुआ करे अर्जी हो आ देवी माई देह पर चढ़ा दो वर्दी एबरे कोनो काम में देवता देवी के काम बा लड़का होता तो मैं भखात नहीं जा हमार जेवन लड़का हो जाए ना तो कमलेश देहातिया निर्मला यादव के गाँव नहीं हो नौकरी लग जाए तो ब्यास लोग के महोत्सव करा दे होता कि ना आना तो पहले चाचा लड़का ना होता खेनु तो साधु संत के यहाँ लोग जात रहे आ जाके बाबा लोग के गोड़े धली कोई के बाबा मैं व्यवस्था ठीक बा बाकी लइके नहीं खे हो तब बाबा लोग का कर लो कि भभूतिए काट के दे दी कि लय बचवा चटी है अब मलकिनियों के चटवई है बाकी कनवा में कह लो कि खाली भभूतिए पर विश्वास मत करी है तनी बेर बगर अपन हाथों गोड़ चला लग मैंने तीर कट चाटी लगाई है तिरिक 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 के ने खा जाना ए पारो पार सगर घुमत नहीं अंतरे तने बाकी हमनी के जेंट्स बन जा गायक बन जा तो लोग ये कहे कि कमलेश देहाती के रोज प्रोग्राम रहता इनको के लोग कहत होई रोज चलती है ये भाई रोज बुकिंग मार्केट में रोज चलता रे हेलो पेटीएम करो लड़का फैका होखल जरूरी बा बाकी निर्मला भौजी रउआ लड़का होखवा खातिर माई के ने जाए 48 रउआ कने के माई हमरा लड़का होखवा दो आए है बाजी लोग कहता माई से लड़का मत होखवाई रउआ लड़का होखवा तो भेंट करी का करे के बाप लड़का होखवा खातिर माई के यहाँ जाता नहीं बट लड़का होखवा खातिर माई के ने जाए सुनी अब तब का कहीं भैया के धन है भौजी हम उनको के प्रणाम करतनी भाइयों के रवो के प्रणाम करतनी आ उनको के प्रणाम करतनी काजी अभी भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार बड़े भाई खेसारी लाल यादव जी एगो गीत गोले बन कौन कोनो लड़का हो पूछता कि बोला धनिया हो कौन कलाकारी हो गई सूट सारी हो गई अभी बाड़ू तू कुमारी भइल बड़ू वे खुमारी कौन बीमारी हो गई तो बताओ तारी कि तू न मेरा एकर पूजा भइल तनी बुखरा पूजा भइल तनी बुखरा पूजा भइल यही लइया पता नहीं गणेश जी के बुला देबे को आई तो आजा कार्तिक और गणेश जी में शर्त लागल कि जे धरती के परिक्रमा करके चली आई ओकरे प्रथम पूजा होई कार्तिक जी के पाले मोर रहे चढ़ के चल दिले गणेश जी सोचे लगल कि हमार तो मुस सवारी बा कहिया ले लेके जाई है कहिया ले आई है यही बतिया के लिखत का बारे अपने बाबूजी माई के बैठा के परिक्रमा कर ले यही बात के कवि जी लिखत है तता सोमना सवारी बाबा पुष्पवती बाबा पुष्पवती भूमि माई बाबू खुश करी दिया खुश करी तता सोमना सवारी बाबा पुष्पवती बाबा पुष्पवती भूमि माई बाबू खुश करी दिया बाबा खुश करी पूजा भई ए बाबा और पूजा भई पहिले ए बाबा और पूजा भई ए बाबा और पूजा भई पहिले ए बाबा और पूजा भई
चल गए। विचार करी जना पाकिस्तान के झंडा पर चंदा के फोटो देखता नहीं जा कितना बड़हन बात बा। जना पाकिस्तान के झंडा पर चंदा के फोटो बा आज हमारा हिंदुस्तान के झंडा वो चंदा पर बा। ये हमारा देश के वैज्ञानिक लोग का काम बा। हालांकि विज्ञान पहले हो रहा विज्ञान हो रहे जन लंका पर विजय प्राप्त करके रामचंद्र जी अयोध्या लौटने रावण के पाले वो पुष्पक विमान रहा जो न अपने भाई कुबेर से छिले रहे। चाचा वो पुष्पक विमान के खासियत का रहे वो में कितना लोग बैठ जाओ तो वो एक आदमी के जगह बात जाता रहे वो भरते ना रहे तो विज्ञान रहे ना विज्ञान हो रहे वीरभद्र राजा दक्ष के चिरुकी धके नचावत मुड़िए उखाड़ के फेंक देले अब बोका के मुड़ी जोड़ाई और बोका बोलत रहे ए बरा बोली ओही बरा के तूफान का गीत गौल रहले बोकवा बोलत नहीं केतनो देखाई हरिहरी मुहवा खोलत नहीं गौल विज्ञान हो रहे बबुआ भरल समाज में एगो लड़का के मुड़ी काट दिहल गइल आ हाथी के मुड़ी जोड़ाई और लड़का टुनु टुनु बोलत रहले ए बरा विज्ञान कितनो आगे हो गइल मालिक आदमी के धड़ में जानवर के मुड़ी जोड़ल जाई तो ना बोली नानू बोली बाकी गणेश जी बोलत रहले त ई काम अजूबा भई ए जब तनी गदल के भाव लाग गई चुनु बाबा अरे सुन ले रजी आते हैं अब इसके ले